प्रदेश में नगरीय निकाय चुनाव के प्रक्रिया शुरू होए के संगे संग अलग-अलग जिला में पंचायत और नगरीय निकाय के नामांकन के काम भी शुरू हो गए हे। यही कड़ी में बेमेतरा जिला में भाजपा और कांग्रेस के प्रत्याशी मन के घोषणा होए के बाद अब नामांकन फॉर्म ले के संगे संग जमा करे की प्रक्रिया करे जात हे। आज मंगलवार नगरीय निकाय चुनाव ल लेकर के भारतीय जनता पार्टी और कांग्रेस के प्रत्याशी मन रैली निकाल के तहसील कार्यालय में पहुंच के अपन नामांकन फॉर्म भरिन। तहसील कार्यालय में मीडिया से बातचीत करते हुए कांग्रेस प्रत्याशी सुमन गोस्वामी ह किहिन कि इससे पहले भी वो ह पार्षद के रूप में 3 साल तक जनता के सेवा कर चुके हैं। अब पार्टी ह उनकर ऊपर भरोसा जताए हे, तो ए दारी अच्छा काम करे के प्रयास रही। उहें पूर्व विधायक आशीष छाबड़ा के डहार ले जोन विकास करे गे हे, ओखरो लाभ उनला पार्षद चुनाव में मिलही, ऐसे उनकर कहना रहिस हे। उहें भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी विजय सिन्हा के कहना रहिस हे कि अब राज्य के और प्रदेश के संगे संग स्थानीय स्तर में भी जनता ह परिवर्तन के मन बना चुके हे। एखर सेती ए दारी उनकर जीत के संभावना काफी मजबूत हे और आने वाला 15 तारीख के जब परिणाम के घोषणा होही, तो निश्चित रूप से भारतीय जनता पार्टी के समर्थक प्रत्याशी मन के बढ़त देखे बर मिलही, ऐसे विजय सिन्हा के विश्वास रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।